श्रीगुरुभ्यो नमः। श्रीपरमगुरुभ्यो नमः। श्रीपरमेष्ठिगुरुभ्यो नमः। श्रीचक्र अष्टोत्तरशतनामावलिः। ऐं ह्रीं श्रीं श्रीचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नवचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नवचक्ररूपाय नमः। ऐं ह्रीं श्रीं नवरन्ध्रचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नवयोनिचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरी चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं भगमालिनी चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्यक्लिन्ना चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं बेरुण्डा चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं वह्निवासिनी चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं महावज्रेश्वरी चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं शिवदूती चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं त्वरिता चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं कुलसुन्दरी चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्या चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नीलपताका चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं विजया चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गला चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्वालामालिनी चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं चिद्रूपा चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं चित्रा चक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं संहारक्रमचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सृष्टिक्रमचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं स्थितिक्रमचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यमोहनचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं चतुरश्रचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं मूलाधारचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वाशापरिपूरकचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं षोडशदलपद्मचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं स्वाधिष्ठानचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभणचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं अष्टदलपद्मचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं मणिपूरचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायकचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं चतुर्दशारचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनाहतचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थसाधकचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं बहिर्दशारचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं विशुद्धचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षाकरचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं अन्तर्दशारचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं आज्ञाचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वरोगहरचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं अष्टारचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं मानसचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसिद्धिप्रदचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिकोणचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सोमचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वानन्दमयचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं बिन्दुचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सहस्रारपद्मचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं मेरुदण्डचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं चक्रतीर्थाय नमः। ऐं ह्रीं श्रीं भैरवीचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं समूहचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं सेनाचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं राष्ट्रचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नक्षत्रचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं राशिचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं मातृकाचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं चक्रव्यूहाय नमः। ऐं ह्रीं श्रीं चक्रवर्तिने नमः। ऐं ह्रीं श्रीं साधकचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं गुरुमण्डलचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं योगिनीचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं नाडीचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं परमकुलचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं पादाङ्गुष्ठचक्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं पार्ष्णीचक्राय नमः।
ऐं ह्रीं श्रीं गुल्फचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं जानुचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं उदचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं योनिचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं मुष्काचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं वंशनचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं खण्ड्योनिचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं नाभिचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं अङ्गुष्ठचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं कूर्परचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं बाहुमूलचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं जिह्वाग्रचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं तालुचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं गलशुण्डिकाचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं नासाग्रचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं भ्रूमध्यचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं ललनाचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं ललाटचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं षट्चक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं उष्णीशाकमलचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मद्वारचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं कामाकर्षिणीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं वशिनीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं आकाशचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं चित्रिणीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं ब्रह्माणीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं माहेश्वरीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं कौमारीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं वैष्णवीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं वाराहीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं इन्द्राणीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं यामिचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं चामुण्डाचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं कुरुकुल्लाचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं नारसिंहीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं वारुणीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं नारायणीचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं पराजिताचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं अपराजिताचक्राय नमः ऐं ह्रीं श्रीं महात्रिपुरसुन्दरीचक्राय नमः गुरुमण्डल अनुग्रहेण लक्ष्म्यम्बा विरचित श्रीचक्र अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णं गुरुमण्डलार्पणमस्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।